नासरीन, रोड़ी में 550 साल पुराणो ऐं क़दीमी करबला मौला जे नाले सां मंसूब 9 ढालनि वारो मातमी जुलूस मरकज़ी इमाम बारगाह खां बरामद थियो। पिरह फुटी खां बरामद थियल मातमी जुलूस रवायती रस्तनि खां थींदो हैदर शाह हक्कानी वारे पिण ते पहुतो। मातमी जुलूस में सिंध समेत समूरे मुल्क मां वॾे अंग में अज़ादारनि शिरकत कई। चाकू ज़नी, ज़ंजीर ज़नी ऐं सीना ज़नी कई वई। इन हवाले सां पेश आहे सखर मां अब्दुल गफूर शेख जी हीअ रिपोर्ट। करबला जे मैदान में दीन इस्लाम जी सरबुलंदी लाइ लाज़वाल कुर्बानियूं ॾींदड़ मोहसिन इस्लाम हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदसि जान निसार साथियुनि खे भेटा पेश करण लाइ रोड़ी जे 550 साल पुराणो ऐं क़दीमी तारीख़ी करबला मौला जे नाले सां मंसूब 9 ढालनि वारो मातमी ताज़ियो मरकज़ी इमाम बारगाह रोड़ी मां पिरह फुटी खां अॻु रात जे आख़िरी पहर में बरामद थियो। मातमी जुलूस पंहिंजे रवायती रस्तनि शाह नजफ रोड, मैदान करबला रोड, हैदर शाह हक्कानी रोड, गांगूटी ग्राउंड रोड, कसर नासिर रोड, लाला शहजादा चौक, पोस्ट ऑफिस वारी घिटी ऐं सिनेमा घिटी खां सुबुह जो सवेर या हुसैन जे सदाउनि सां मंडी खबड़ वारे पिण ते पहुतो। मातमी जुलूस कुछ कलाकनि जे क़याम खां पोइ बेपहरी जी निमाज़ वक़्तु मंडी खबड़ वारे पिण खां ॿीहर बर्पा थियो, जेको पंहिंजे क़दीमी रवायती रस्तनि मूसवी घिटी, मार्केट रोड, पुरानी नेशनल बैंक वारी घिटी, MCB वारी घिटी, चबूतरा चौक खां थींदो नबी पाक हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वार मुबारक वारी दरगाह वारी घिटी वटि पहुतो, जिते सलामी ॾियण बैदि वरी पंहिंजी मंज़िल तरफ़ शाही बाज़ार, ढक बाज़ार, मेमण माला, विछोड़ा चौक खां थींदो हिकु रात जे क़याम लाइ हैदर शाह हक्कानी वारे पिण ते पहुतो। क़दीमी ऐं तारीख़ी करबला मौला वारे मातमी जुलूस में न सिर्फ़ सिंध पर मुल्क जे ॿियनि सूबनि खां बि वॾे अंग में अज़ादार पहुची शोधाए करबला जी यादि में अक़ीदत जा गुल पेश कनि था। आज़ादारी दौरान अज़ादारनि पारां करबला जे शहीदनि जी यादि में चाकू ज़नी, ज़ंजीर ज़नी ऐं सीना ज़नी पिण कई वेंदी आहे। तारीख़ी मातमी जुलूस में शिरकत कंदड़नि अज़ादारनि लाइ जॻह जॻह ते थधे ऐं मिठे पाणी जूं सबीलूं ऐं न्याज़ नगर जो पिण एहतमाम थियल हूंदो आहे। तारीख़ी मातमी जुलूस में शिरकत कंदड़नि अज़ादारनि लाइ जॻह जॻह ते थधे ऐं मिठे पाणी जूं सबीलूं ऐं न्याज़ नगर जो एहतमाम पिण थियल आहे। मातमी जुलूस जी सिक्योरिटी लाइ पिण जोगा बंदोबस्त कया विया आहिनि। रोड़ी शहर जे दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि ते रुकावटूं ऐं कंडेदार तारूं हणी रोड ऐं रस्ता आम ट्रैफ़िक लाइ बंदि कया वेंदा आहिनि। कंहिं बि अणवणंदड़ अमकानी वाक़िअनि खे मुंहुं ॾियण लाइ पुलिस ऐं रेंजर्स जा ऑफिसर तोड़े जवान राति ॾींहुं अलर्ट रहनि था। हर हिकु माण्हू खे तलाशी बैदि मातम वारे हंधि छॾियो वेंदो आहे। उन अमल में सिक्योरिटी इदारनि सां गॾोगॾु शिया तंज़ीमनि तोड़े मुख़्तलिफ़ समाजी धुरियुनि जा वॉलंटियर स्काउट्स पिण साणनि बाह ॿेली रहनि था। कैमरामैन जोहर हुसैन सां गॾु अब्दुल गफूर शेख, धट्टी TV, सखर।